दिन है और ये सुंदर दिन में एहले मोय बार बार ये बात के बताए के लिए तोहरे मन के ध्यान आकर्षित करे चाहो ना कि सरना धर्म जो है दुनिया का सबसे प्राचीन और पुराना धर्म है। और सरना my कर जन्म जेके हमरे मन का कर अपरूपी भूमिपुर और स्वयंभू, बाकी भगवान मन कर my से कोक से जन्म होला, लेकिन हमरे मन कर सरना my कर कहा जन्म होला, कैसे जन्म होला और कहा मृत्यु हुई कोई नहीं जाने ना। उकर जन्म और मृत्यु, उकर और छोर, आदि और अंत कहा हुई कि हमरे मन कोई नहीं भी सकीला। एहे उकरे ले कहल गेला कि स्वयंभू है, अपरूपी है और भूमिपुत है। तो मोरा आयो आबा भाई बहन मन आइज सरना धर्म के बारे में हमरे मन के बहुत गहराई से चिंतन मनन करे खोबी। और हमरे कर पूर्वज मन कोई किताब में किताब लिखे वाला कभी कभी हमरे मन कहिले इतिहासकार मने कि इतिहासकार मने आदिवासी मन कर सही इतिहास के नहीं लिखले, ऐसा हमरे मन कभी कभी का करीला टिप्पणी करीला, नाराज होविला कि आदिवासी मन के इतिहास के दबाल गेलक। लेकिन प्रकृति कर इतिहास के दबाई, प्रकृति कर सत्य के दबाए सकेला? कोई दबाए सकेला? प्रकृति के कोई झुठलाए सकेला? तो प्रकृति हमरे कर धर्मशास्त्र है, आदिवासी मन कर प्रकृति ही धर्मशास्त्र है जेके कभी झुठलाल नहीं जाए सकेला, कभी वो असत्य हो नहीं सकेला। एहे है हमरे कर धर्मशास्त्र। तो मोरायो आबा भाई बहन मन हमरे मन सादा जीवन जीला, सत्य कर आधार पर हमरे मन चलीला। तो मोय कहलो कि हमरे मन सूर्य तो नहीं हो सकीला, लेकिन एक छोटा दीपक, छोटा प्रकाश सो कोई अपन my बाप ले सो कोई दीपक है का। हर बेटा और बेटी अपन छुआ पुता मन ले, छुआ पुता मन ले my बाप भगवान समान है। और मने अगर बेटा बेटी मन भी मने my बाप ले भगवान समान है, दोनों को एक दूसरे के पूरक है। ई दुनिया में पति और पत्नी जे आइज नायगास और नायगिनी पहान और पहनान कर शादी, मतलब आइज कर दिन में नायगास पुजरस एमचस खजरस चीक लिद्रस, नायगास पुजरस एमचस खजरस चीक लिद्रस और इन्ना गुल्लर बिल्लर लिखे इथराल करादस। जो उपदेश में जे कहले जे पहान पुजार है नहालक धोआलक और is राजा तरियु कर शादी हुआ थी के कर रूप में सूर्य और धरती कर रूप में, पहनान धरती कर रूप है और पहान सूर्य कर रूप में है। ये सम्मान ऐस देवल जायला। तो वह सरना में जे नियम रहे कि सरना में पूजा करत रहे और पहान के घोड़ा करके निकलात रहे और पूरा अखरा में नाचत गात रहे। तो ये हमरे का जो परंपरा है, हमरे पहान पुजार मन के हाथी घोड़ा रलपा चलपा में बैठाए के हमरे मनो के परिक्रमा कराईला। तो पूरा विधि विधान से हमरे मन शोभा यात्रा निकलाते हुए प्रकृति कर सम्मान में, प्रकृति कर ये जन्म पर्व में, प्रकृति महापर्व में खुशी मनाए के लगी, धन्यवाद देवे के लगी, एक दूसरे के धन्यवाद देवे के लगी, एक दूसरे के हैप्पी सरूल कहे के लगी हमरे मन हिया आए ही। तो मोर आयो आबा भाई बहन मन तोहरे मन कर जीवन में कभी भी अंधेरा, कभी भी निराशा नहीं आवी जब तक तोहरे मन सरना my के आत्मसात करल रहबा। हमरे कर पुरखत मन भी गीत के गाले धर्म धर्म बादे धर्म निघे एक सन रही, धर्म धर्म बादे धर्म निघे जिया नुमरी, धर्म निघे काया नुमरी, धर्म निघे पूरबे हो माला, धर्म निघे पश्चिमे हो माला, धर्म निघे उत्तरे हो माला, धर्म निघे दक्षिणे हो माला, धर्म निघे जिया नुमरी, धर्म निघे काया नुमरी। मोर आयो आबा भाई बहन मन धर्म हमर इस शरीर का आत्मा में ही है और इस शरीर से जब आत्मा निकल जाएला तो शरीर कर कोई मोल नहीं रहेला और ये शरीर पांच तत्व में विलीन हो जाएला, जेके कि भगवान कहल गेलक। भा से भूमि, गा से गगन, वा से वायु, आ से अग्नि, ना से नीर, ये पांच तत्व में हमरे कर शरीर लीन हो जाला। और यह चीज के हमरे मन जखन मैं बता लो, यह पांच चीज कर हमरे मन पूजा करीला और ये पांच चीज कर कोई भी मूर्ति रूप हमरे कर दिल में नहीं है। हमरे कर आदिवासी मन ये पांचों तीर्थ कर मूर्ति नहीं बनाए हैं, ये अलौकिक शक्ति के रूप में इके मने सीधा मने सरल रूप में। और हमरे कर पूजा में कोई भी ताम छाम नहीं लगेला। हमरे कर एखन नवा फूल फल अलग, हमरे मने कर पूजा में का चढ़ा ली, नौर फूट के चढ़ा ली, ओकर जो फल है जे भी जंगल पहाड़ में जे भी छोटा फल माले उके चढ़ाए के हमरे मन सबसे पहले के भोग चढ़ा ली। और तब अब हमरे मन नवा फूल और फल के ग्रहण करब। पहले अगर नवा फूल अलग के खात रहे तो 17 हो गलत कहत रहे। ये 17 एक गरियायक वाला शब्द रहे, गरियायक वाला शब्द रहे कि पूजा भी नहीं होए है। एखन सरना माय के हमरे मन सरना में चढ़ाए भी नखी और ई मन फूल के मने फूल फल के खाए गए, मतलब अपमान। हमरे मन जैसे माय अगर कोनो चीज के राखेला घर में, बाप भी छुए कर हिम्मत नहीं करेला। इतना डिसिप्लिन है हमरे कर समाज में। माय बाप अगर माय मोरा से धान निकलाएला और बाप के देवेला पूजा करके तब वो खेत में छीटेला। माय अगर कोई भी का चीज के रही खे कभी दूसरा कोई नहीं छिमाए। तो माय और बाप में ऐसा, तो माय कि जब तक हमरे मन धर्मशाला की नी चढ़ाईला तब तक हमरे मन ग्रहण नहीं करीला। और आयो जब तक उपवास अगर रही खे और जब तक नहीं खाए है कितनो भी मेहमान आवे आवे उके उखियाते रही पियाते रही, थकबो नहीं करी और उके भूख प्यास भी नहीं लगी और घर में कभी नहीं घटी। तो my कर आंचल धरती कर गर्भ में और my धरती कर आंचल में प्रकृति कर छटा जे है पूरा हमरे मन। और इकरे खुशी में आई, खुशी मनाए के लेकिन आई ही, रिझ रंग करके लेकिन आई ही। तो मोरायो आबा भाई बहन मन, आज हमरे मन के गीत गोविंद भी करना है, नाच गान भी करना है। तो मोए कमले बहन के एगो गीत गाय के लिए बुलात हो, गीत गई एक ठो और उकर बाद से मोर मैं एक प्रार्थना करके जो हमेशा मैं प्रार्थना करोला हूँ, प्रार्थना करके मैं अपन बात के अंत करूँ।